हाँ, आ जा, तेरी बाट देखण लाग रहा था। कित गई थी? मैं उनके रामफल के गई थी। अरे, झूठ भी बोलने लाग। झूठ क्यां ती बोलती हूँ? छोरी का पीलिया दिखा रख्या था, मैं एक सूट धरण गई थी, मका। सत्संग में कोन्या गई? बावला है के तू? मैं सत्संग में क्यों जांगी? अर जांगी तो बता के चली जाऊं है। मैं बड़का थी कह गई थी कि मैं उड़ै जाऊं। सारी हाण इसा काम मन्या करया करे कि मैं तेरी देही बधाऊं। कोई आई देही नै आराम भी दे लेण दे करे। तो मैं झूठ क्यों बोलूंगी? मन्नै बेरा है कि भाई मेरी देही बधाई जागी। मन्नै किमे जाणा होगा तो मैं सच बोल के भी जा सकूं ना। अच्छा, बता के जा, हैं? अर उठै सत्संग में के कहती? अक इसका ऐसा इलाज करूंगी, अक बुढ़ापा में याद रखेगा यो। अच्छा, के करेगी? के इलाज करेगी? कुछ ना करती। तेरे समझ में नहीं आंदी है। बाबू। हाँ, तेरे के बीमारी? मेरी माँ का नाम आ रहा बाबू। इस तै पूछ तो लिया के काम करण गई थी, हैं? मेरा इलाज करवाओगी तू? मैं कुछ ना करती। अरे मन्नै इतने साल में कुछ ना करा तो मेरी भी इतनी पोटी कड़ै है कि मैं तेरा इलाज करवा दूंगी। तो फिर लुगाइयां में क्यों बकती हांडै? किसने कह दी तेरे आगे? मन्नै किस आगे ना कही, बकस दे मन्नै। मेरे तो कही है, जिद्दे तो मन्नै पकड़ी है तू। ना मैं क्या ले। हाँ, बोल, तेरे के बीमारी सै? बाबू, मेरी माँ नै कै साल हो गए, इब ती इसा काम कोनी करया। अरे इब क्यों करे थी? हम ओड बड़े बड़े हो गए, इब तो मान जा बाबू। मनीषा, जा भीतर, अपने पापा तै उल्टा नहीं बोल्या करते बेटी, जा। माँ, किसी बात करे तू? एक बेटी खातर ना उसकी माँ बहुत कीमती होया करे। अर लेक्चर नै बंद रख। कई बार कह रखी है, जुबान में न ठाया कर, समझ गई ना? तेरी भी खाल बधा दूंगा। बाबू। माँ, जाण दे, जाण दे, कोई बात कोनी। तू बाबू मन्नै कह ले, मेरी माँ नै किमे ना कह। मेरी माँ नै इतने साल हो गए दुख देखती आणी। हाँ, मन्नै बेरा मेरी माँ नै क्यूकर पाले हाँ। क्यों? के दुख देख लिया इसने? इन्हें कमाई कोन्या मिलती, लत्ते कोन्या मिलते, रोटी कोन्या मिलती, के कोनी मिलता इसने? तो सबके मिले। माँ। के सामी क्यों बेइज्जती करे है जब सबके तो तेरे भेजा में गेर ले आ चीज, समझ गई? इसा काम मन्या करे किमे भी, अक मेरे छो उठे, तन्नै बेरा मेरे छो उठे जी के हाल हो। बेरा हमने। माँ, तू चाल भीतर। ना बेरा है तो कोनी। अरे बाबू। होश में हो लिया अच्छी तरह, समझ गई? ना तो काट के दाब दूंगा। ओ डाना, देख ले, जिते लाग जाएगी तस क्या लबान फिर। अपने काम को देख ना, मैं के करूं सूं के नहीं। इसे ये बालक कर लिए और टूक छेत ले। बाबू, मन्नै किमे ना करे, मन्नै कुछ ना करे बाबू। मैं हूँ, खड़े हो। के बालकां आली हरकत करी जा है? भीतर गुदड़िया में पड़या, माँ के ऊपर आज फेर हाथ ठा दिया बाबू नै, किमे कह ना सकदा के तू? ना, मैं ना जाऊं बाबू धोरै। नहीं बाबू, मेरे मारेगा, अर मेरी माने ना तो तू चुप रह, तेरे मार सके है। देख, तन्नै तो सुन तो ले, देख तन्नै एक बात बताऊं, नू कहा करे बेटा बेटी बराबर के हो ज्या तो माँ नै सहारा होया करे है, अर थाम ए सहारा नहीं बनोगे तो माँ का क्या हाल होगा, हैं? सारी उम्र होगी थारी खातर पड़ी है वा इस घर में। और किसी की बात ठीक सै, पर बाबू आगे मैं ना जाऊं, चाहे बाबू की ना जान तै मार दो, माँ हो चाहे तू हो। किसी बात करे है, हैं? अजीब बेटा है तू तो। पहला ऐसा छोरा देख्या है, अक माँ नै चाहे जान तै मार दे और तू किमे बोले कोनी बाबू आगे। बाबू ने मेरे बहुत मारे हैं और मैं और ना पिटना चाहूँ बाबू कने। हाँ। देख, मैं मानू बाबू ने तेरा बहुत मारे हैं, पर ईब कम तै कम बराबर का हो रहा है। चाहे एक दिन बाबू के स्यामी हो लिया ना, तो मन्नै इतना बेरा है कि बाबू के आगे हिम्मत कोनी होवेगी, अक वो किसी नै किमे कह दे। तो हिम्मत मेरी कोनी बाबू के सामने बोलण की, और तू भी मत बोलिए। ठीक सै, तू डरता होगा, बाकी मेरे तै माँ इस हाल में कोनी देखी जा, स्यामी स्यामी नहीं। अगर जब किसी दिन मन्नै जरूरत पड़ी ना, तो मैं भोभरा भी फोड़ दूंगी, या और बता दूं हूँ। भोभरा फोड़ दूंगी? मन्नै क्या कर दिया? मेरे क्यों भोभरा फोड़ेगी? मैं तेरी बात कोनी करदी, बाबू की करूँ हूँ। बाबू का भोभरा फोड़ देगी तू? मैं फोड़ दूंगी। ठीक सै, किसे नै भी कोनी जीण देंदा, के दाऊद बन रहा है वो? दिखे कोनी, 7 फुट का लाकड़ सै, एक बार थप्पड़ धर दिया ने, तो धरती में चाली पाओगी। वो कह्या करे हैं, बोला ठाडा देख के डरिए ना, हैं, और कमजोर देख के लड़िए ना। यो काम हो रहा है थारा गैल। तो मन्ने तो इतना बेरा है, बाबू मारे है ना, जब घणी मारे। देख, मैं तने नू कहूँ, थोड़ा सा ही दिमाग ने सेट कर ले। इब वो बालक कोनी, समझ गया? अक दूध पीता बच्चा है, उसते डर डर के न कूण में बढ़ेगा। अरे कम ते कम और नहीं तो माँ कानी देख लियो। मैं के देखूं माँ कानी, जै तने दया धर्म है तो तू देख ले। थारती तो समझाना ही बेवकूफी है। बेरा ना किस गधा का पल्ला लगाई गई। सोचूं तो मैं न्यू थी, अगले ब्याह पाछे थोड़ी ही इसमें हिम्मत आओगी, पर ना, दिन भर दिन भर है ना कादर बनता जाण लाग रहा है। तो तू हिम्मत दिखा ले, मैं तो तेरे गैल गैल सूं। मने तो एक बार जै माँ नू कह दे ना, हाँ बेटी, तेरा जी करे वो कर ले, मैं फिर दिन में तारे तो मैं दिखा दूं अक क्यूकर होया करे है। जा। सो जा। ताला लगा दियो बारे। साकड़ लगा दी। साकड़ लगा दी। पड़्या रवा है, ना किते काम धंधा जांदा, ना कुछ और। अरे मुंह लुकोई राखिए, जब थोड़ा बहुत कमाओगा ना, फिर अपना आप कोनी बोलेगा वो स्यामी। ठीक है ना, कौन सा एक ऊपर हाथ ठाओगा, काम धंधा तो करता कोनी, पड़्या रहे गुदड़ी में, उछलाएगा फिर वो घणा। माँ, तू ना इसे लायक है, पिटण जोगी है तू, अर पिटी जा। नू नी मुंह में तै जबान काढ ले। कत्ती पिटेगी माँ, नू बता, कै साल हो गया मैंने देखते आनी, आज तक मुंह में तै एक जवाब नहीं काढदी। के करूं, बणाई इसी माटी की राखी है। माँ, मने संस्कार ये मिल रहे हैं। बणा कोन राखी माँ, तू बण रही है। अर रही बात संस्कारां की, तो संस्कार नू थोड़ी ना कहे तू पिट। बेटी, जब लुगाई ब्याह थ्या के है ना, सासरा आवे ना, तो वा घणी उम्मीद लेके आवे। कईयां की उम्मीद पूरी हो जा है, कईयां की होती कोनी। मैं नी चाहती अक मैं तेरे बाबू के स्यामी हूँ अर पड़ोस म्हारा मजाक उड़ावे, तीसरे दिन म्हारा राणी रहण होवे, तो चुप रहण में फायदा है बेटी। न्यू कह्या करे, एक चुप सौ अनार आवे। तो माँ एक बात बता, जब तू चुप रहण लागी तो बाबू के के हट लागे? कदे बाबू ने भी चुप होणा चाहिए ना, वो भी तो बैठ के सुणे, हाँ भी तेरे मन में के चाल रहा, तने के दुख है, कदे बुझा आज ताईं? मन्ने इसी कोशिश ना करी बेटी कदे, अक तेरा बाबू चुप होवे। अर क्यों चुप करणा है? जिसमें जितनी बुद्धि हो उतनी ए बरत ले। पहले तेरा दादा तेरी दादी ने काट्या करता, खड़ी खड़ी देखी जाया करती, इतनी हिम्मत नहीं होया करती अक किसे ने न्यू कह दी, तू क्यों मारे है? वा बेचारी न्यू चली गई। इब तेरा बाबू हो गया। कोई बात ना, जिसके कर्मां में जो लिख रख्या हो ना बेटा, वो ही होया करे। पर तू है ना, इसी भड़क लेने की जरूरत ना है, अपनी पढ़ाई पर ध्यान रख्या कर बस। पढ़ लिख के किते जो दो पैसा की नौकरी मिल जाएगी ना, तो माँ की तरियां दुखी ना होना पड़ेगा तन्ने। माँ, तू नू रोया ना कर, तू रोवे ना तो मन्ने भी दुख होवे। तेरे सिवा और सुणे ही कौन है मेरी? अर मैं देखूं पड़ोस में लुगाइयां ने इसी हंसती खेली रहेंगी, ओढ़ पहर करें, क्यां की टेंशन कोनी उन्हें। अर एक मेरी माँ है कि जिन्हें 70 टेंशन रही जा। भगवान ने एक भाई दिया अर वो भी इस हालत में हो रहा है कि वो किमे कहण जोगा ही कोनी। माँ, भला मान चाहे बुरा मान, इब मन्ने स्टैंड लेणा पड़ेगा। मैं बाबू के सामने होऊंगी माँ। बावली है के तू? माँ। नहीं। तू पागल वाली बात क्यों करे माँ? एक बात बता। मैंने बेटा खो दिया, मैं नहीं चाहती मेरी बेटी भी उसी हो जा। मेरे बेटे का इस तरियां मारा करता, बेल्ट उठा के, बेल्ट डंडा ते। आज वो छोरा इतना डरपोक हो रहा है, वो कमरे ते बाहर कोनी लिकड़ता। बेटी देख, बात सुन। माँ। तन्ने कुछ कहने की जरूरत है, तन्ने तेरी माँ की सू लागे। माँ चाहे किमे कहे, एक बात बता, वो रोज रोज मरण ते बढ़िया ने एक दिन मर जावांगे। देख, बेटा ब्याह दिया, बहू अच्छी आ रही है। अरे और तो और मेरी बहू भी न्यू कहे, जो तू एक बार कह दे तो मैं बाबू को लठ मार दूं। क्यों? माँ, एक बात बता, तू एकली थोड़ी ना है, हम तेरे सारे साथी रहे। अर तू स्टैंड लेगी ना माँ, सारे स्यामी हो जाएंगे। बाबू किमे कोनी लेना तेरे बाबू के स्यामी, तेरे ती बता दी ना, बस तू ब्याही जा, किते नौकरी लाग जा, तन्ने आड़े ते इस इतने भूंडे माहौल में ते काढ दूं। वाह माँ वाह, एक बात बता माँ, तम मेरा ब्याह करण के सोचो हो? जा अगला इसा मिल गया कि वो भी मेरे के लिए इसा बर्ताव करे, तो तू जी लेगी माँ? तेरे दिल पे के बीतेगी? मैं तो न्यू चाहूँ हूँ, मेरी बेटी ने यो नरक ना मिलो, चाहे थोड़ा बहुत पीसा का दुख चल जाएगा, पर यो दुख मेरी बेटी ने भगवान कदे ना दे। इतनी तो माड़े कोनी कर रखे तेरी माँ ने, अगर मेरी बेटी ने ऐसा दुख होगा। बस, और आज के बाद है ना, इस बारे में कोई बात नहीं होगी। जे तन्ने दोबारा समझाने की कोशिश करी ना, मैं सच्ची है अपनी जान दे दूंगी बस। माँ, किसी बात करे तू? अरे एक बात बता, मैं बापू के सामने बोलूंगी, किस खातर बोलूंगी? तेरा मत बोल ले, बाप के सामने नहीं बोल्या करते बालक, वो फिर भी बाप बच जाएगा। वो थारा मार देगा, वो थारा हक है। माँ। उसका मारना थारे पे हक है, पर थारा उल्टा बोलना ना। मैं नहीं चाहती कि मेरे बालकां ने कोई गाल में न्यू कहे अक इसके बालक इतने गंदे हैं कि अपने बाप के सामी बात करे हैं। ना बेटी, मेरे संस्कारां ने गाल ना बकवाओ, बस मैं इतनी हाथ जोड़ू। माँ, इतना पढ़ा लिखा दिया मेरे ती, हैं, इस काबिल बना दिया कि मैं अपने पैरां पर खड़ी हो सकूं। और किसी भी किताब में न्यू कोनी लिख्या माँ कि औरत सदाए उम्र मार खाती आओगी आदमी की। सामना माँ माड़े हो है ना, वो सब क्यों सवाई बात ना करे। वो रोटी की कहा था, मैं रोटी सेक दूँ। भगवान, के रीत बनाई या कि लुगाई बस माणस पे पिटण खातर ही बनी है, वा आगे बोल के जवाब भी ना दे सकती। मन की बात रखण में भी डर आवे, कदे फिर तो मार दे। ले माँ, काम तो सारा करे ही, चा चू ल्याऊं के बना के? माँ, कित खो री है? आए, मनीता का फोन आया था। अच्छा। अर वा न्यू कह सै, मेरा सुसरा सारी हाण घर में कलेश राखे है, मेरी सासू की गैल्यां भी, अर बटेऊ गैल्यां भी, जोड़ पे देखा, ओड़ पे सबने पाड़ू खावरू राखे है। ए माँ, फिर अपनी छोरी तो ठीक सै ना? वा तो ठीक सै, पर न्यू बता, इसे घर के माहौल में बालक क्यूकर ठीक रह सके है? ए माँ, या बात तो ठीक कह तू, सोचण की बात तो सै। फिर वा बात माँ, आप उनका घर का बीच में कुकर बोल सकां हां? बोल तो ना सकते, पर एक बात बता, जो बालक इसे माहौल में तो गया हो, तेरे बाबू ने तो कदे मैं बैठी भी ना ठाई, ना कदे ऊंचे बोल में बोल्या कदे। अर बालकां ने, बालक तो कदे मैं न्यू कह देती ना कि ये पढ़ते कोनी ना, धमका दे, जब भी न्यू करता ना, बालक धमकाए तो बिगड़्या करें अर समझाए तो मान्या करें। धोरै बैठा के इसी सुथरी ढाला समझा देता, अर दोनों भाण भाई बहुत बढ़िया ढाला मान जाया करते। न्यू लगा ले, यो तो छोटा ही था। अर माँ, दुख तो के नाम लिया कर, वो कहा करे, अपने मनीता ने तो दुख कोनी कहेगा ना, बटेऊ किमे कहंदा है ना, सासू कहंदी, अर वो सुसरा सै, कई दिन का सै, बोल कर रह जाएगा। ना ये न्यू कहा करे, सारी हाण का घर में कलेश के अच्छा हो सै, अर ना जी लागे, किमे खाण के ना, पीण के ना, कोई सुख नहीं बेबे। ए माँ, उनके घर का मामला में आप के कर सकां, अर अपने के हाथ में सै? कर तो किमे ना सकते, ना आपां उनके स्वभाव ना बदल सकते, पर इतना तो कर सकां हां, अक कोई दिन मनीता ने आड़ै ले आवां। ए माँ, तू पागल हो रही के? आड़ै ने ल्या के फिर करेगी के? किसने ल्याओ हो? अरे मनीता की बात करे है। मैं न्यू कहूँ सूं, तू एक काम कर, जाके अपनी बेबे ने लिया, दो चार दिन डट जाएगी, उका भी जी राजी हो जाएगा। तो ये महीना पहले तो आई थी माँ। भाई, तने बेरा है ना, उड़े का माहौल बढ़िया कोन्या, अर उका जी ना लाग रहा। ए माँ, माहौल किसा ए भी हो, वो उड़े देखना पड़ेगा उसने, ठीक सै? आड़े का एक दिन बैठी रहेगी, अच्छी लगेगी? फिर तो रोला हो गया के? भाई, उसके जी ने तो रोला कोन्या, पर न्यू है, वो उके सुसरे का स्वभाव इसा ही है। न्यू कह रही थी, अक माँ सारी हाणा रोला राखे है। तो न्यू बताओ ना माँ मने, बटेऊ तो किमे कोन कहे, अर घर उसने सुसरा हाथी कोन बसाणा, बटेऊ साथी बसाणा है। देख ले रोहित, कोड बर की मैं या समझाण लाग रही माँ का, फिर भी समझ में नहीं आंदी। ये तो इसमें गलत के सै रोहित रे। हाँ माँ। तू एक काम कर, चल्या जा, लिया छोरी ने। ए माँ, बेफालतू में दिमाग खराब ना करे, तेरा तो होए रहा, हमारा और करेगी। तो किसी बात करे है, डट जावेगी दो चार दिन तो बाद। बता, महीना पहले तो आई थी, 10 दिन डट के गई थी, आ जाएगी, 10 दिन पाछे आ जाएगी, 20 दिन पाछे आ जाएगी, इब्बे ल्याणी जरूरी है? अरे रोहित, घर में धी बेटी आवे, खर्चा के ना लागता माँ, तू नू भी तो देख ले। खर्चा की आट कोनी, रोज की रोज आड़े खड़ी भी भूंडी लाग गई, लोग नू सोचा है बेरा कोनी के हो रहा है। ठीक सै, तम तो कोई सा भी ना मानो। माँ, मानण की बात हो ना तो हम मान जावां, नाटते कोनी। आ जा भाण बेटी, फिर रोज की रोज अच्छी कोन लागे, तन्ने बेरा इस बात का, मैं घर ना जाके बैठूंगी, मन्ने कितने दिन राख लेंगे? न्यू ना कहती बेटा मैं, अक उन्नै घरां बैठा ल्यां, पर तन्नै बेरा है ना, लड़ाई के माहौल तै बाळक छक ले सै। माँ, उनकी राड़ उन तै सुलटेगी, अपणे तै कोन सुलटै। नू बता माँ, तू कै दिन सुलझा के आओगी उनका रोळा नै? अरे मैं कौन सी सुलझाण जाऊं सूं? हाँ तो फेर, नू तो वो इब आ जाएगी, फेर जाए पाछे फेर रोळा करके खड़ा हो जाएगा जिधर, जी फेर बुला लेगी। ठीक सै। अर वही बात रोहित, जिस दिन का ब्याह रहा उनका तो उस दिन का चल रहा है, आड़ै बिठाए राखां छोरी नै। भाभी, माँ का तो हो लिया, डिग लिया दिमाग, चल रोटी घाल दे मेरे। चल। ये तो ना मानै कोई सा, मन्नै लागै सै कोई न कोई ओडा बहाना मार के ना मन्नै ही जाणा पड़ेगा छोरी धोरै। मनीता ए। हाँ माँ। के बणाऊं बेटी? ए माँ, गाजर उबालूं हूँ, तो गाजर का रायता बणा दूंगी। बावली हो रही है के तू? रायता क्यों बणावै है? क्यां तै माँ? तन्नै न्यू नी बेरा, जाड्यां में ना खावै तेरा बाबू रायता। ए माँ, बाबू नै भाड़ में गेरे नै, 24 घंटे बाबू, बाबू, बाबू हो गया, ढोसी का पहाड़ हो गया। ढोसी का पहाड़। देख, तेरै पसंद है ना, थारे बेटा कै पसंद है, अर मन्नै भी बहुत स्वाद लाग्या करै, अपणी खातर बणाऊं हूँ। तो अपणी खातर बणावै, वो के, वो फिर हम ना खागा? उसकी खातर न्यारा छोंक दूंगी किमे न किमे। क्यों दो दो टाट करै तू, क्यों दुखी होणा है? तू न्यू कर, इन गाजरां नै, उबली होड़ां नै निचोड़ अर इसमें टमाटर का अर प्याज का छोंक ला दे, साग हो जाएगा। साग गेल्यां टिकड़े खा लेगा, क्यों मन्नै गाल बकवावै है? ए माँ, एक काम करांगे, उसकी खातर इतना सा भुजिया अलग काढ़ के ना छोंक दूंगी अर तेरी खातर रायता बणा दूंगी। तू मेरी, अरे भाई, म्हारै तो और ना सुखी बतेरी मारै, तू तो डट जा। मनीता, मेरी बात सुण बेटी, तू मेरी घणी फरमाइश का ध्यान ना राख्या कर, उसनै टेम पर रोटी मिल जा, वो आड़े तै लिकड़ जा ना, मन्नै जब सांस आवै है, इतना वो बैठा रहेगा ना, इतना ये सोच ले कि मेरी जान ना। ए माँ, तो सीटी तो लाग लेण दे, पाट जागा कुकर। तू आड़ै आ देख, मेरी बात सुण, तेरै बहू रही, छोरी रही बराबर की, अर छोरा रह्या, ये भी डरणा दबणा इसनै बंद कर दे। तू किमे स्टैंड लेगी ना तो तेरे गैल गैल मैं भी खड़ी हो जाऊंगी। बस ना ले। अच्छा। हाँ। तन्नै कह दी, मन्नै सुण ली। इसे नसीब है के मेरे, अक मैं स्टैंड ले लूं। स्टैंड लेणा होता ना बेटी, बहुत पहले ले लूं मैं। मैं बाळकां की मारी पड़ी हूँ, मगर मेरे बाळक के कहवेंगे, अक म्हारी माँ इसी थी। मैं गाल खाण का काम ना करूं। माँ, भारत में सबतै ज्यादा लुगाई बेरा टॉर्चर क्यों सहवै है? ब्याही जावैंगी, फेर न्यू कह बाळक हो जांगे, फेर न्यू कहवेंगी वो, हम म्हारे बाळकां खातर ये चीज करण लाग रहे हैं। कदे खुद की खातर भी जी लिया करो। अर बाळक बराबर के होगे तो कम तै कम वो स्टैंड नहीं लेते, तो ईब तो खुद खातर जी सकै है, फेर जी कद तू? के जीणा लाग रहा है? मेरे बाळक सुथरी तरियां बसे रहो, मेरे बाळकां पे कोई भगवान विपत्ति ना गेरो, मेरा तो यो ही जीणा है। माँ है ना, अपणे तै घाट जिया करै, अपणे बाळकां तै घणी जिया करै। अर ये के है? ये कोई रोज का काम है? कोई नया काम होया हो ना तो तन्नै भी न्यू अचंभा आवै। ये तो बेटी तू आ गई, कम तै कम दुख सुख तेरै आगै रो तो लूं, ना तो इसा इसा टेम भी काढ़्या है मन्नै, मार भी खाई है अर धंधा भी पीट्या है अर बोलण जोगी नहीं, ऊंचा बोलती ए थपड़ाई जाऊं थी। तो इब रोण की जरूरत कोनी माँ, रोण के दिन जा लिए। अर देख, मेरी बात सुण माँ, स्टैंड तो तन्नै आज नहीं तो कल, अर कल नहीं तो परसों तन्नै लेणा पड़ेगा। ना तो न्यू के, तू एक बात बता, कै दिन ती मार खाओगी अर क्यों खाओगी? कोई कमी थोड़ी ना करै है। मेरा आज तै मेरे समझ में ना आ ली है, अक मन्नै कोई कमी भी नहीं छोड़ राखी। भगवान नै मेरै सुथरी औलाद दे राखी, मेरे में कोई ऐब कोन्या, मैं फिर भी क्यों पिटूं? मेरै अपणी ए बात समझ में ना आती, तो वो बोलण लाग रहा है। जाके आऊं। तू रुक जा, कित्ते कोन जाणा, मैं चली जाऊंगी। तू आराम तै भीतर जा, अर रोटी मैं अपणा आप ल्या दूंगी भीतरे, अब बैठ के खा लियो उड़ै। मेरी छोड़, तू उसनै खुआ दे, मैं बूझ तो ल्यूं के कहै। किमे ना कहंदा, भोंकण दे माँ। अर आज पाछे उसकै स्यामी जाण की जरूरत भी ना है, मैं अपणा आप देख लूंगी। मन्नै तो मत पिटवाओगी तू फिर। मैं इनको हाथ तो लगा लेण दे माँ, फिर मैं बताऊं देखे। तो ए, मैं बूझ आऊं। मैं बूझ आऊंगी, तू जा भीतर जा। भोंकण दे। अच्छा, उरै पड़्या सै। भेजै किते अर पावै किते। कित भेज्या तू? हैं? खेत में। फिर उड़ै तेरी माँ नाचै है, उसनै देखण आया था? बाबू, मैं खेत में गया था और पाणी भी खोल आया। पाणी खोल्या तो उसने संभाल्या भी करे पाणी ने। और जब गैल ते कोई नाका काट लिया तो? बाबू, न्यू कौन काटे था पीछा ते? अच्छा, खुला पाणी तारता दिखा के काटेंगे लोग। बोला, 70 बार कह राखी, अपनी देही ने चेत में राख्या कर। भेजे किते सै, पावे किते सै। बाबू, मैं सोचा थोड़ी देर में आप खेत में आओगे, डमाल लोगे, ज्यां तै आ गया था मैं तो। तो फिर उरे पार्क में पड़्या घरां क्यूं आया तू? दोनों ने मेरी छाती में रात गेर राखी, न्यूए तू हो गया, न्यूए तेरी माँ होगी। एक से हो रहे दोनों के दोनों। घर कानी चाल जा, मैं जा सूं खेत में तो ना धरूंगा दो चार और। क्यों रे तमाशा दिखवावे सै तू? और भेजूं ना उठे चल्या जाया कर, समझ गया? बाबू, मैं आपका बराबर का हो रहा हूँ, आप म्हारे ते अच्छे थोड़ी लागो हो। अच्छा, काम करते हैं, तेरा बाप कर दे सारा, मेरे लिख रखा है के सारा यो? जी तू ना दिखा, मैं बराबर कह रहा हूँ ना बापू, तू बैठ जा, काम मैं कर लूंगा। मैं म्हारे ते भुंडा लागूं हूँ तेरे, बराबर का हो रहा सूं। अरे जी तो ऐसा करे तेरे दो चार और धर दूं। ससुराला, रोटी लिए ये खेत में ना काटूंगा अंदर। इरा ने के खाक जाम्या थारा ने, अपने ही भर के बालक कर लिए। देख, कितने पौधे ला रखे हैं, संभालन की होती नहीं, सारे काले हो गए पत्ते। क्या हो गया? हैं? की बात होगी? बाबू ने मारी मेरे। क्यां तै मारी? मैं खेत में गया था। हाँ। और फिर भी मारी मेरे। मैं तो पार्क में सुत्या था। फिर बेटा तू घरां आ जा, खेत में के, पार्क में क्यों गया तू? माँ, यार दोस्त घूमे थे, मैं भी उनके साथ खेलण लग गया और फिर बस उत्ते लेट गया। बस, न्यू माड़ा मन ना करे, कोई बात ना, तेरा बाबू था, मार दिए तो की हो गया, हैं? ना माँ, उठता बैठता बाबू मारता रहे मेरे, और मैं तो डरता खेत में न्यू आया था कि बाबू आओगा और डमाल लेगा अपना आप। कोई बात ना, मैं तेरे बाबू तै बात करूंगी, आज पाछे मेरे बेटे का कद्दे नहीं मारेगा, ठीक सै ना? ना रो मेरा बेटा, तू तो मेरा लाडला बेटा है, तू न्यू रोगा? बस, स्याणा बेटा है ना मेरा, आज पाछे नहीं रोना, कोन रोना। घणा तेज मारा माँ। भाई, के करां? तेरे बाबू के दिमाग में तो ना बड़ती, उन्हें न्यू ना बेरा अक ये मेरे बालक सैं या मेरी बहू सै। अरे बहू गेला जो करो जो करो, बालक भी के ठा रहे हैं बेचारे, मार मार के छोरा अधमरा कर रख्या है। बस जा, रोटी घलवा के और रोटी खा ले, रो ना। मैं तेरे बाबू तै बात करूंगी, तेरे बाबू ने धमकाऊंगी मैं, ठीक सै? तेज तेज धमकाऊंगी। पक्का? पक्का, तेरी सरकी सूं। ठीक सै। हाँ, इब रोइए ना, जाकर रोटी खा ले। रोटी बना रखी तेरी बहू ने आज, मेरा तेरा मनपसंद रायता बना रखा गाजरां का। सच्ची? सच्ची। खड़ा हो। तो तू भी खा ले मेरे साथ बैठ के। मैं इब ना खाती, मैं थोड़ा यो काम कर दूं ना, तेरा बाबू फिर मेरे मारेगा, मैं काम ना करूंगी तो। खड़ा हो, है ना? जा बेटा। ये भी छोरे ने के समझाऊं मैं? झूठ बोल दी, हाथ भी सिर पर धर दिया, तेरे बाबू ने मैं धमकाऊंगी। अरे बावली रांड, तू उसके स्यामी तो बोल भी ना सकती, तू के धमकावेगी? कम तै कम हेमलता अपने बालकां के बारे में सोच ले, अपने खातर ना बोली तो अपने बालकां खातर बोल ले। एक ना एक दिन तो यो काम करना पड़ेगा, और फिर पाछा करूंगी। पहला करण में क्या हरज है? न्यू तो मने बेरा है, कद मने जान तै ही मार देगा और कई घर तै काढ देगा। अरे उसने भी शर्म ना आती, तेरा छोरा किस हालत में हो रहा है, या तो बहू मड़ी ठीक आ रही है, ना इसे बालक ने छोड़ के भाज जा। मैं तो न्यू कहूँ, आड़े भी मेरे बेटे की जिंदगी बन रही है, अक समझदार बहू मेरा आ रही है। पर बस हेमलता, बहुत हो गया, इस तै घणा नहीं बर्दाश्त ना होती मेरा। मेरे बालकां ने कोई के मैं कहूँ, कोनी बर्दाश्त होती। कित सै वो? कौन? राज। राज तो भीतर रोटी खा है। पर मैंने खेत में बुलाया था ना, खेत में आज ही रोटी लेके। फिर रोटी तो तू गया जब बण्या ना रही थी, खा के चल्या जावे। इब एक बंदा उड़ै खेत में रोटी देण आला चाहिए, एक चाह देण आला चाहिए। तो तन्नै न्यू बेरा सै ना खेत में पाणी का ओसरा सै, वो तेरे नंदलाल की करतूत देखी थी, बांध के पाणी पार्क में आके सुत्या है वो। डरता हांडै है तेरे तै, कदे तू खेत में जाके ना मार दे, और तन्नै उड़ै भी कसर ना छोड़ी, छोरा पार्क में भी छेत दिया। हैं? और मैं क्या रोज यूं फिर, जी मर खेत में पावण नै भेजूं साले किते पावै किते वो। दिमाग छोड़ रख्या उसकै तन्नै, इसा दिमाग तो ना छोड़ रख्या ना, अक तू भेजै किते अर वो पावै किते। इसा मेरा दिमाग ना चाल रह्या, अक मैं ठंड में दाव मारूं, किमे गलती करी है जिद्दे मारूं सूं। ना मारया करै बाळकां कै। अरे तन्नै न्यू बेरा है, ब्याह थ्या राख्या है, ठीक है? तो तन्नै न्यू बेरा सै ना, महीना में नहर आवै सै, एक ओसरा थ्या होवै सै, घर तै तेल फूकणा पड़ै जी, ये किल्ले पड़ै सैं। रही बात रोटियां की, रोटी जिस टाइम तू आड़ै गया ना बण रही थी, खा के भी जा सकै था, ना तो अपनी बांध के भी ले जावै, ठीक है? और रही बात तेरी चाह की, चाह के टाइम तू आ रह्या है, ये बैठ जा और बणा देंगे। बाळकां के पाछै ना लागै, ये बाळक सैं, तू इन्नै ना उकसावै। मैं न्यू कहूँ हूँ, तू इसनै बड़सिर कर ले, ना इसकी खाल तारूंगा और अच्छी दाऊं। समझ गई? जिस काम पै भेजूं ना, उठै डट जाए। तू खाल पा जा मन्नै उठै वो। तू खाल तार ले ना आज। राज, ए राज। माँ, ना, कोनी आवै। ना। वो घणा डरै है माँ, कोनी आवै। राज रे, आइए बेटा, ले, तू आज दिमाग चाल रहा है, मैं मन में आऊं सै कहूं, वो मार दूं सूं। दिमाग का चाल रहा है तेरा, ठीक है? बाबू, कदे तो आराम तै बोल्या कर, सारी हाण खाऊ पड़ू बोली जा है। उरै ना। अरे, मन्नै के कही थी तेरे तै? आ खेत में आ जाइए। जिस बात तै डरूं था ना, वो काम होया पाया ले। हाथ काबू में राख हाथ नै, मैं भूल जांगी तू मेरा लोग है। तन्नै तो सिर पर बैठा लिए ये। मेरे पै कुछ कहो था ना, कोई दिक्कत कोनी थी। इब मैं अपने बाळकां की खातर बोलूंगी, समझ गया? तो इन बाळकां नै न्यू भी सिखा दे, जित भेजूं सूं नै, उस काम पर उठै पावै मन्नै ये। छोटे कोनी तेरे सीखण के, दिमाग छोड़ राख्या छोरे में तन्नै। क्यों, क्या हो रहा है इससे? के हो रहा है? कम तै कम न्यू तो देख ले, ब्याह थ्या सै, इब यो बाळक कोनी रह्या जो लेर सांस के गेला ठा दे। तो इसनै भी न्यू सोचणा चाहिए ना, कितना नफा नुकसान हो सै, और सारी हाण मैं पीसे जाऊं इसमें। हाँ, इस टोटे नफे नै भी तो भुगतेगा। जब तू हाथ ठा जाणै है, तो टोटा नफा भी तो भुगत जाणा है। तो बराबर का धींग हो रह्या सै, किमे हाथ बटवावै, कोन्या बटवावै। तेरे जितना दिमाग कोनी छोड़ राख्या तन्नै। अक यो छोरा अपने आप तै किमे कर ले, कह्या होड़ कर ले है ना, वो भी बहुत सै। अरे बहुत मार खाई है अरे यो इसने। कह्या होड़ तो ना करता, उसने कर ले तो भी मेरे बस बात या है, अक म्हारे तै कुछ कहण की जरूरत नहीं है। तेरे पै काम होता हो तो कर ले, ना होता हो तो म्हारे ऊपर दांत पीसण की कोई जरूरत नहीं। गोबर खागी, कुकर ढूंढ चाल लगायो। वो तू अपना देख। तू अपना ले जा देख। भीतर ले जा इसनै। और खबरदार सै। कहूँ सूं, बड़सिर कर ले। मैं न्यू कहूँ, ना भाई, दिखावा है। मैं न्यू कहूँ तेरा। के कर देगी? के? भीतर मत ना, काट के डाल। के कर दूंगा? गाल में। माँ, चाल जा भीतर ले। डट्या है ना दादा रांड पे। बस। बाळकां नै और सिर पर चढ़ाण लाग रही सै। बस, होगी शांति। न्यू कहती ना स्यामी हो ले। यो है स्यामी होण का नतीजा। इसका कोई फर्क नहीं पड़ता, चाहे इसकी औलाद मरो, चाहे इसकी लुगाई मरो, इसनै किसे तै कोई मतलब नहीं है। माँ, मन्नै ना कहियो आगे। देख, फर्क पड़्या है। हाल जितनी बोली है, तो यो डरदा ना ठा है, न्यू ना सोचिए। इसकै न्यू होगी, आज तक जबान ना खुली, आज इतनी क्यूकर बोलगी? अर मैं आगी बीच में तो उल्टा चल्या गया ना। अगर तू स्टैंड लेगी तो हम गैल खड़े हां तेरे। अर आज पाछै हाथ कोनी लगाण द्यां। वो तो तन्नै मैं भीतर भेज दी, ना तो हम आड़े खड़ी थी। समझ गई? चल भीतर। तेरी हिम्मत क्यूकर हुई मेरा हाथ पकड़न की? अर कौन है तू? मैं तेरे तै ब्याह करना चाहूँ हूँ। शक्ल देखी तन्नै तेरी? इसा लागै जणू बीमार होड़ा कागला हो। अर तेरे हाथ देख, जणू छिलेड़ी पेंसिल हो। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मेरे हाथ पा नाक पर ना जा, ब्यों ठाडा है मेरा। तो दूर होकर बात कर ले। अर तेरे तै कई बार समझा रखी है, न्यू चालदे नै मेरा राह मत रोक्या कर। यार फिर दिक्कत के है? मैं तन्नै वो थोड़ी करूँ कोई, कोई दिक्कत सै तेरे? मेरै दिक्कत है, क्योंकि मन्नै तू पसंद कोनी, ठीक सै? अरे एक बार समझाई तेरी समझ में आंदी कोनी। देख, मैं लास्ट बार पूछूं हूँ, तो मेरे तै ब्याह करेगी कि नहीं? मैं ना करूं अर ना करूं, ना करूं। ना, फिर धक्का ठा के ले जाणी पड़ेगी तमने। हाँ, और किमे? तू मेरे आगे पीछे जणू किमे है कोनी। जब मेरे गेल ब्याह करेगी ना, सारी जिंदगी झूला झूलेगी। अर बरात लेके इस तरह आऊंगा, गांव वाले न्यू सोचेंगे, ब्याहण नहीं, कब्जा करण आ रहा है। मन्ने बेफालतू की बकवास पसंद कोन्या, समझ गया? मन्ने घर ने जाण दे। कौन मनीषा यो? के बताऊं बस, बेरा कोनी। न्यू आंदा जांदा घरां रुक्या करे यो। तन्ने बेरा है ने, आजकल का माहौल खराब हो रहा है। एकली क्यों हांडै है? बेबे मनीता ने साथी लिया और तेरे। भाभी घर ने काम लाग रही थी और वो भी मन्ने लवै जाणा था मेरी सहेली घर ने। अरे मेरा कहण का मतलब यो है, एकली ना आया कर, चाल इब घर ने। ठीक है। के बात होगी फिर? न्यू भुंडा मुंह करी क्यों बैठी है? इस तरह वाली बात होंदी ना है। नई बात कोनी या, उसने हरकत कई बार कर ली। हाँ तो फिर इस घर में मेरी बेबे भी है, मर रही है के वा? उसती भी बता सके तू। घर में पहले टेंशन थोड़ी है जो एक मैं और दे दूं। मन्ने मेरी बेबे पे विश्वास है, तू एक बार आराम तै बता के देख, वा किमे न किमे हल जरूर काढेगी। कोई ना, भाभी ने बता दूंगी। और जब बाबू के कानां तै चलगी, वो तो बेरा ना मेरा क्या हाल करेगा। मुँह बासी पाणी पियाई जा सबने। तू चिंता ना करे, मैं तेरे साथी हूँ ने, तन्ने क्यां ही चीज की भड़क लेण की जरूरत कोनी। अर बाबू की सोच का मन्ने बेरा है, बात चाहे किमे हो, गलती आखिर में मेरी काढेगा कि तू गई क्यों थी। देख मनीषा, मौसा की तोड़दा कोनी, लेकिन बेबे, राज अर मौसी ने समझा के देख ले, वे जरूर मान जाएंगे। के है यो? हैं? मौसा! मौसा का बच्चा है, मौसा का बच्चा है। तुम्हारा है? के था यो? क्यों मार? तू भी हिमायत ले है। के कर दिया? या नाक कटाओगी और तू आया क्या खातर करे? क्या ते कटवाओगी नाक? के लेना आया है? क्या कर दिया? तो मेरी बेबे ब्याह राखी, मैं कोन सकूं के? तो बेबे ब्याह राखी जब के लखन करेगा? इसा तो मन्ने किमे करया भी कोनी, नहीं हाथ मेरे भी हैं। बड़ा के, हाथ तेरे भी सैं। क्या तुम्हारा हिस्सा है? चुप हो जा, ना काट के दाब दूंगा। हाँ, काट देना फिर, मत निकल चल, ना जी तो मार दूंगा। ना काट ना तू, किस किस ने काटेगा तू? बाबू। कोई छोरी पर ध्यान दिया को ना रे, तेरे में टकने खत्म ना होंगे। तने मेरा के लखन करण लाग रही थी? क्या कर दिया? उसका हाथ में हाथ दिए बैठी थी। ये नाक और बाबू। फिर, अच्छा, न्यू बात देखे, कौन आ रही है बात, चाहे नाक कटा दे। झूठ बोलेगी तू। बाबू, इसा मन्ने किमे कोनी करया। तू भाज जाएगी, तू बचाओगा इन्हें। ना, अच्छा, मैं तेरे पर तो ध्यान दिया कौन था? बताऊं मैं का? और अपने लखन तो देख ले। मेरे लखन ठीक सै, मेरे बालक संस्कारी हैं, अगर वो कोई गलत काम ना करे। संस्कार तो ये झलकण लाग रहे थे पूरे। के संस्कार थे? बाबू। हैं तेरे संस्कार। बस, बहुत हो लिया। लखन दे रखे हैं। क्यों तो ऐसा करे है, इसका गेटवा जा। बाबू, मन्ने ऐसा कुछ ना करया। तो के था यो? कई बार आंखें देखी बात भी गलत हो जाया करे बाबू। के छोरी करा काढण की जरूरत नहीं, समझ गया? ये सारे तेरे करे कराए लखन हाँ, मेरे करे कराए हैं। मन्ने मार दे जानते हैं। माँ। फिर मिल जाएगी तेरे मन में शांति। तू चुप हो जाए ना, भीतर दे ले जीभ ले। ठीक है, कर ली ना तने अपने आली। तू सही तरह देख। हाँ तो मार। तू चल जा, ठीक है? मार। मार, इसे देख ले ना दादा। माँ, बात क्या हुई है? भाभी, माँ की तो इस बार कोई गलती ना थी। वो आज रास्ते में ना चिमटा मिल्या था और उसने बहुत गंदी हरकत करी, मेरा हाथ पकड़ लिया भरे रोड पे और नू बोला, "मैं तेरे गेल ब्याह करूंगा।" और इतने में थारा भाई रोहित उड़ के जा था, उसने देख लिया, उसने मेरी मदद कर दी। और मैं घर ना आके शांत बैठी थी, तो उसने आके पूछ लिया कि नू टेंशन में रहण तै किमे फायदा कोनी, तू घर ना बात कर। बस या बात थी। अर बाबू ने उन सारी बात का गलत मतलब कर लिया भाभी। तो कड़ै है, रोहित कड़ै है? बाबू ने उसके ऊपर हाथ ठा दिया। मारे मार देता, कोई दिक्कत कोनी। हम तो पिटण की आदत हो रही है। आज मेरे रिश्तेदारां पे भी हाथ ठा दिया उसने। बस मनीता, बेबे, बस हद होगी, मतलब फैसला ले लिया है बस। कोनी मेरे पे चुप रहा जावे। अरे चुप भी नहीं रहना मने, पर मने इस घर में नहीं रहना। मैं किते जोड़ खोऊं, मैं अपनी जान खो दूंगी। माँ। ना माँ, मेरा इस आदमी दे रे। सुन माँ। मन्ने डर लागण लाग्या इसते। माँ, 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 किसी पागल वाली बात करे है। तन्ने किमे कसूर थोड़ी ना कर रख्या, जो कुआ जोड़ ढूंढेगी। अर मन्ने बेरा है के करना है। कुछ ना करना किसे ने, बस इब मन्ने इस घर में ना रहना बाण। क्यों माँ? बहुत बर्दाश्त कर ली, बर्दाश्त करण की भी कोई हद हो है। ठीक सै माँ। इसने सारी हद पार कर दी, आज मेरे रिश्तेदार भी कोनी बख्शे इसने। तो माँ सुन तो ले एक बार, बात तो सुन ले, कित्ते कोनी जाणा, तू मेरे घरां चाल रही। अर मेरा भाई पे भी तो हाथ ठा, मेरी माँ ने बेरा पाट गया तो वा बेरा नी के करेगी। माँ। मैं तेरे घर ना चल सकती। क्यों? के कहूंगी मैं उड़े जाके? और के तू कहेगी कि मैं अपनी सासू ने आड़े रखूंगी? माँ, सुन, जब तक अपना कोई ठिकाना ना पाऊंगा, इतने रह लेंगे, हैं? और पाछे फिर आप किते न्यारे रहन लाग जावांगे। माँ, भाभी ठीक कहण लाग रही है। बेबे, फिलहाल तुम किते ले चालो, पर इस आदमी धोरे नहीं रहना मन्ने कती भी। मनीषा, तेरा भाई राह देख रहा है, और जा उसने भी लिया। चल माँ। ल्याऊं भाभी। चुप हो पहला तो, चुप हो जा। मन्ने के ना करे इस कुणबे ताईं, तम न्यू तो बताओ। मार खा खा के मन्ने काम भी करा। इसकी इतनी बात बर्दाश्त करी, मन्ने 35 साल हो गए। माँ, तबीयत खराब हो जाएगी। और इसके बाद के होएगी? मर जाऊं मैं। ना माँ, इसी पर धरती भी ना लेती भीतर, ना आसमान पाटता मेरे पर तो। माँ, चुप भी हो जा। अच्छा, तू रुक जाओ ना, कोनी रहना। चल, कोनी रहना, खड़ी हो। कोनी रहना। तू न्यू बता दे चौधरण, मैं कड़े तै गलत सूं अर के मेरा कसूर है? ना, ना चौधरण, तेरा कोई कसूर कोन्या। यो तो सब कर्मां का खेल सै। Our new कह्या करें, चाहे कोई किम्मे कर ल्यो, सजा तो सारी उम्र लुगाई ने भुगतनी पड़े है। अर या कितनी क भुगतेगी लुगाई, कितना क भुगतेगी? अरे छोरा है, छोरा मेरा कति दिमाग पे पैदल कर राख्या उसने मार मार के। या तो भले घरां की भाई बात से बेटी है, थारी बेटी है जो संभाल रही है, ना तो इसी बालक ने छोड़ कर भाज जावे लुगाई। बेटी है, पड़ोसियां की बेटी ने भी न्यू कहण तै जीभ तुतला जावे, अक हाँ भाई, कदे कोई खटेबा कर रही हो, वो खुद की बेटी पे इसे गंदे गंदे इल्जाम लगावे। चौधरने, रोहित ने मेरे ते सारी बता दी, अक के के करी है। कोई बात ना, इब सब्र रखो माँ। भगवान ना सब ठीक करेगा। इसी आडी आडी बात करे है, बोले मैं अपनी जान खपा लूंगी, न्यू कर लूंगी, बता कोई मतलब थोड़ी ना है। तो के चाह रहा, न्यू बता दो ना कोई मन्ने, मैं बतेरी कोशिश करूं। एक बात बताओ, मरना तो आसान सै, उस घर ते जाए पाछा कोए उल्टा आया है? चौधरण, इन बालकां का प्यार प्रेम है जो इब ती मन्ने डाटे राख रहा है, ना तो यो काम तो मैं बहुत पहले कर दूं है। ना, ना चौधरण, मरण के बारे में तो कदे सोचिए भी मन्या। और देख, इतना बढ़िया भी तुम्हारा सै कोन्या, पर मैं इतना जरूर कहूँ सूं, अक मैं रोटी खाऊंगी ना, उससे पहले मैं तमने दूंगी। और मेरी बहू भी बहुत बढ़िया है इस मामले में। माँ, सच्ची भाभी कड़े है, वो दिखे ना? आए, वो अपने घरां गई सै। उकी माँ बीमार हो रही थी, न्यू कहती माँ, एक रात डट आऊं। मौसी, किस टाइम आए? रोहित, बस थोड़ी आनो ही बेटा। तो फिर एक काम करां, रोटी टुक्का कर द्यां मैं। हाँ बेटा, चल। ठीक हूँ। ना माँ, तू बैठ, या घणी दुखी हो रही है। और थोड़ा समझा माँ इन्हें, क्यूकरे ठीक हो जा तो। के बात होगी मनीता? अरे किम्मे ना, जाणा कोनी तेरा मौसा ने, रोज के खड़दू खाड़े। और तेरा पाछा तो वो नाराज जगा है उसने जो ना होया करे है। और फिर या तेरी मौसी उल्टा सीधा सोचे थी भाई, मैं तो फिर इसने घरां ए लेके आ गई। अरे कौन जांदे, किते जांदे कोनी माँ। तो के बात होगी, वो भी तो थारा ही घर है। न्यू कहा करें, घड़ी टले और बरसां जा। माँ। बढ़िया करे तो तने। हाँ, इब न्यू है, जब तक नया ठिकाना ना मिलेगा, इतना रह लें, फिर देख लें कोई किराए कुराए पे। क्यों देख लेगी, मर के करे है? यो घर भी तो तेरा है। माँ, रोवे ना, सारे तेरे गेले हां हम। मौसी बावली हो रही किते? चुप हो जा। माँ मरे रे। मेरे बालकां का मारया करता, कोई बात कोनी थी। मैंने सोचा करती अगले की आदत सै, पर रोहित का मारे, यो उसने अच्छा ना करया। तो मैं के दूसरा हूँ, मैं भी तो थारा ही हूँ। सही बात सै, ले बता। रोहित तो इतनी ना काली मान रहा। माँ, रो मत ना, अपने बुरे दिन गए। बस, चुप हो जाओ। ना बेटा, काश ये बुरे दिन पहले चले जावे। भगवान, जै तन्ने ठीक लागे तो ये दिन तो देखने ना थे बेटा, जो तेरी माँ आज देखण लाग रही है। जब मन्ने फैसला लेणा था तो लुट्या पट्या पाछे क्यों लिया, पहला क्यों ना लिया? आज मन्ने अपने आप पे बहुत शर्मिंदगी हो रही है। अक बालक ने थाने करवा के भी मानी, मानना तो था ही। माँ, सारे काम ठीक हो जाएंगे। अरे भी उस डर तै लिकड़या है, तो हो सके है इसकी हालत में भी सुधार हो जाए। अरे रोहित, तू एक डॉक्टर बतावै था ना भाई, अगर थोड़ी बहुत दिमाग की हालत खराब हो तो उसकी दवाई देवै है। इन्हें दिखा के लाइए तेरे जीजा ने एक बार ले जाके ना। डॉक्टर धोरै बाद में जाऊंगा, पहले नू बताओ माँ, इब ना जाओ ना बापू धोरै? ना जावां, कती नहीं जावां, अपने बेटे को कती नहीं मारण दूं मैं। समझा माँ, संभाल। अच्छा। रो मत ना। कोना रो। जा, कुछ खा ले। इस्ती ल्या दे बेटा के। मैं न्यू कहूँ सूं, परमात्मा जो किमे करे है, बढ़िया ही करे है और अपने ठीक टाइम पे करे है। आपने ईब जो फैसला लिया है, उसकी मैं कदर करूँ। के करती मैं, घणी दुखी हो ली थी। मेरे ते बात थी ना चौधरण, मन्ने कदे दिक्कत कोनी होई, लेकिन जब मेरे बालकां ते बात आवे ना, मेरी रूह कांप जा है। मैं कुछ ना करती और ना किसे करण के हालत में रहती। सारी हाण की मार तो डांगर ते भी ना सही जा, वो भी एक टाइम मरखणा हो जा सै। ले माँ, थोड़ा बहुत तो आराम होया दवाई पाणी तै। थोड़ा बहुत के, पहले में तो घणा ही आराम हो रहा सै बेटा। हाँ, ठीक है, वो तो वही बात, अपना ही फायदा है छोरी के। सही बात सै। तो आए, डॉक्टर जिसा सुण्या था ना, उसते भी बढ़िया ही दवाई दी सै। हाँ, या तो है माँ। और माँ, ठीक है, वही बात है, सही तरियां काम धंधा चाल पड़ेगा भाई। राम राम साहब। और इसे राम राम जी, किसी राम राम आपकी? आज क्यूकर राह भूल गे? बस मेरे तो भूल का थप्पड़ लाग रहा था जी, और गलती हो रही है मेरे पे, मान लो मोटी गलती हो रही। आपके थप्पड़ क्यूकर लग गया? आपने तो जिंदगी भर थप्पड़ मारने सीखे सैं। ठीक कहो जी, जिद्दे तो कहो, मेरे भूल लाग रही थी यार। मन्ने तो ये एहसास होया है घर के चीज हो और की ढाल चाल रहे है घर। कमाल कर रहे हो, आपका घर आपके घरां है। वे घर तै काढ़े थे, घर ने ठा के ना लेके आए। ठीक कहो जी, या चीज बस है किते एक बार राज की माँ ने बुला दो ना। माँ, मैं चाय ल्याऊं। ना बेटा, की खातर लेके आओगी? चाय रिश्तेदारां ताईं ले जाया करे। आज कह रहा क्यूकर घर भूल के आए हैंगे। ठीक सै जी, किमे कह ले तो कसूर मैं हूँ। अर के कहो राज की माँ ने, उन्हें तो मरी ने भी 6 महीने हो लिए। वो तो शुक्र मनाओ, आड़ै आ रही है। जै अपने बालकां ने लेकर ने किते रेल तले नाड़ दे देती, किते ढूंढण जाते, शमशानां में धूण मारते आज। चौधरणे, डरो मन्या, आपके घर में सो आप, इनके में कोन्या जे। डरे क्यों माँ? आगे ना दे। और डट के मुकाबला करो, जो सवाल जवाब है श्यामी करो। क्यूकर आणे हो गए बाबू? मैं माफी मांगण आया और ले जाण आया हूँ थमने। चौधरण, इन्हें कह दे, इनको माफ हम अपने ने करया करां, हमने किसे ते कोई मतलब कोना। मेरे अपने मेरी गेल्यां हैं, मन्ने यो ना चाहिए। स्याणी, मेरे अक्कल लागी साइड डाल की। तेरा अक्कल लागी कि ना लागी, ये मेरा अक्कल लागी। अर ये मन्ने जो फैसला करया है ना, उस फैसले ने सुण तू बस। मन्ने फैसला करया है चौधरण, मन्ने चाहिए इस आदमी का तलाक, बस। किसी बात करे? मन्ने 6 महीना में पूरा एहसास हो गया कि मन्ने के गलती कर राखी। अर स्याणी, इन बालकां बिना मेरा जी कोन लागता, यूं ढूंढ में। चल, और जो मेरे पे गलती हो रही, मैं हाथ जोड़ के माफी मांगू। आगे इसा कदे नहीं होगा। 6 महीने? बस 6 महीने में यो न्यू कह है अक मैं समझ गया, मेरे तै गलती ना होवै। 35 साल, 35 साल कोई बीरबानी न्यू मार खा के दिखाओ, अपने बाळकां ने बचा के दिखाओ। अरे राक्षस है यो, आदमी है के? मैं साची पूछूं तो आज इस तै नजर मिलाण जोगी भी कोनी, ना इस तै मैं नजर मिलाणा चाहती। मन्ने कोनी चाहिए तू, एक तेरे लाख तो मन्ने कोनी चाहिए। मैं छक ली ये दो जोड़े हाथ। और रही बात बाळकां की, बाळक तेरे हैं, अपने बाळकां ने तू ले जा सके है, मन्ने बाळक भी कोनी चाहते। बस। के कहा माँ? ले जा आराम तै। माँ। किसके बाळक है? 6 महीना मन्ने आज बेरा लाग्या है कि मैं भी इंसान सूं। अर मैं मेरे घर में होंदे सुहांदी, अर मैं न्यू सोच्या करता कि मैं किसके ढूंढ में पड़्या हूँ। मार मार के बावळा बणा दिया मैं। मन्ने ना रहणा इसके साथ। अर है भी कौण यो, मैं ना जाणता। बाप का दूसरा नाम है ना, तो वो डर है बस। अर आज तक बाबू, तन्ने कदे बाप होण का फर्ज ना निभाया। बस, फेट लिया तेरे बाळकां तै, जाण लिया जवाब इनका। अब जा सके है। बेटा, समझा ले तेरी माँ ने, मैं झोली करके मांगू, भले मेरा परिवार उठा दे। परिवार बाबू? किस परिवार की बात करण लाग रहे हो आप? यो तो उड़ै ही था तेरे धोरै, पूरा परिवार था। हर रोज उस डर के साया में जिए हां, इसा लाग्या है जणू हमें तरह की शमशान घाट में रहण लाग रहे हां। घर कम और भूतां का वासा घणा लाग्या करता। हर रोज एक खौफ, इब बाहर तै आवैगा, बेरा नी किसकै मारैगा, बेरा नी किसनै के कहैगा। और मैं तो न्यू कहूं हूँ, मेरी माँ ने बहुत लेट फैसला लिया, पहले ही ले लेना चाहिए था यो। ठीक है बेटा, जे फैसला या पहले ले लिया तो मेरा भी पहले अक्ल लाग जा। भले नहीं बेरा था, घर कुकर राख्या जा, किस ढाळ एक बणाया जा। इब तेरा घर भी उड़ै है, तू भी उड़ै है, अपने घर ने किसे तरियां राख। बाबू। हम तेरे घर तै कुछ नहीं ठा के ल्या रहे। और चौधरण, यो है आपका घर, आप इसने खंदाते हो तो ठीक सै, ना तो फिर मैं अपने बाळकां ने लेकर मैं चली जाऊंगी। स्याणी। देख, चौधरी माफी मांगे है, एक मौका सै, आपने इज्जत तै घरां लेके जाणा है। दिवा दे ना मेरे 35 साल, दिवा दे ना मेरे बाळकां का वो प्यार। ये आज मेरी ओड़ ने बेरा क्यों खड़े हैं? मन्ने दोनों का प्यार दिया इस टाइम। ये ज्यां तै माँ की तरफ खड़े हैं। जे 1% भी अपने बाळकां के धोरै बैठ के सिर पै हाथ धर के एक बार भी कोई बात पूछ लेता ना, तो आज ये बाळक मन्ने छोड़ के इसके पाछे खड़े पावैं हैं। मैं इस आदमी ने किस तरह बर्दाश्त कर सकूं? स्याणी। इन्हें गळे में छोड़ेंगे तो आड़ै नहीं छोड़े। हाथ जोड़ूं सूं, एक पां पकड़्या होगा, भला माफ कर दे। मनीता। चौधरी, सोच ले एक बार। मेरा आखिरी फैसला है, इस बारे में मैं कोई बात नहीं करना चाहती। मनीता, कह दे तेरी माँ ने, अगर मेरे तै कोई तकलीफ होती हो तो हम आड़े तै चले जावांगे, हम और किते रह लेंगे, पर मैं नहीं जाऊंगी, मेरे ऊपर प्रेशर ना देवेगी। ना, ना, चौधरी, ना। कोन दे माँ। मैं आपके आगे हाथ जोड़ूं हूँ, अगर मेरे से कुछ गलती हुई हो तो। बाबू। आपका घर है यो। रोहित, छोड़ का इसने। चौधरी साहब, आपके आगे हाथ जोड़ूं हूँ, चले जाओ आप मेरे घर से। देख ले भगवान। एक बार कहड़ी समझ लो आपको। ये मेरे मेहमान नहीं, मेरे घर के सदस्य हैं। यो घर आपने जानबूझ के तोड़ा है, सब कुछ खत्म कर दिया आपने। और आज के बाद ठीक है भाई। जब मेरी बेटी और मेरा जमाई चौधरी मेरे घरां है, तो हमारा आपकी गेल्यां कोई रिश्ता नहीं है। यो थारा बेटा है और वो ही राज है यो, जो उस घर में बावले ही ढाळ रहा करता। आपने तो कदे न्यू भी जाणन की कोशिश ना करी अक ले मैं किते डॉक्टर कै दिखा के इसने ठीक करवा दूं। यो भी आधा पागल करके छोड़ दिया था। मनीता। ठीक करया बेटा, आज तमने मेरे तै सबक सिखा, जिसा मन्ने कर रखा था, ऐसा ही होना चाहिए था मेरे साथ। आपका घर है, आपकी प्रॉपर्टी, आज भीतां में मारो टक्कर जाकर ने। ठीक है चौधरी। उनमें भी खंडे हो जाएंगे। कम से कम 35 साल मार के देखो। या तो एक इंसान है। डूब के मर जाइए किते जगह मिल ले तै। हार गई मैं। ना चौधरी, जीत गया जा पे अपने आप तै, म्हारे तै। माँ, आज जो जवाब दिया है, चुपचाप गया ना, यो वो ही आदमी था जो बगैर मारे तेरे तै कदे बात नहीं करी। और आज एक टांग पर खड़ा होके तेरे तै माफी मांगे था, तो माँ, तू हारी कोनी, तू तो जीत गई। तने दिखा दिया, नारी ए तो काली होवे है, नारी ए दुर्गा हो जाए है। बस, इब रोण के दिन गए माँ। हाँ माँ, रोण के दिन गए, अपने राजी राजी रहा करांगे। अरे, इब तो या भी पढ़ानी है, फिर ब्याहनी भी है, हैं? मैंने एक फैसला और लिया है। के माँ? मैं न्यू चाहूँ हूँ अक मेरी बेटी का हाथ मैं रोहित के हाथ में दे दूँ, क्योंकि इससे बढ़िया परिवार मेरी बेटी ने कोई ना मिले। अगर आप राजी हो। चौधरी, हमने आपके सारे फैसले मंजूर हैं और बालक राजी रहने चाहिए। पर पहला पढ़ना तो पड़ेगा। हाँ। हाँ भाभी। चलो। पढ़ी जाएगी, उरे रहना। राम राम जी सारयां ने। ए भाई, थमने देख लिया स्टोरी, बस हम तो एक ही चीज कहवां, अपनी परिवार ने एकजुट रखो। दूसरी बात है, अगर जो लुगाई कोई ना बोले है ना, तो इसका मतलब ये नहीं है भाई उसका दर्द नहीं होता। आदमी तो न्यू सोचे कि पैर की जूती है, मारो कूटो, अपने घर में पड़ी रहेगी, लेकिन वा अगर जे घर में है इतनी मार सह के भी सिर्फ अपने बालकां खातर, और दुनिया का डर तै भाई दुनिया के कहेगी, लेकिन एक अरे, ये सब तो लागू ना है। हाँ। ये बात जायज हो ना जड़े, उड़े कदे बेमतलब ना अपने लोगां ना पीटण लाग जाओ। हाँ भाई, है इसी भी है जो लोग भी घणे परेशान है लुगाइयां तै, लेकिन या एक हकीकत की स्टोरी है, रियल घटना है, हकीकत है। उसका इतने मारे गए हैं बेचारी का, लास्ट में वा घर छोड़ने पर मजबूर होगी, 9 साल मार खाई है उसने। तो भाई हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, ऐसा कुछ भी ना करो, क्योंकि औरत के ऊपर अत्याचार करना बहुत ही बड़ा गुनाह है। हाँ। या घणा लंबा बोल्या करे जी। हाँ। कमेंट कर दियो। लाइक कर दियो। लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, किसे ने बढ़िया लागे तो भी कमेंट कर दियो, ना लागे तो भी कमेंट कर दियो। बाकी बढ़िया काम करा उसको भी नाम ले दियो, किसने नहीं करा उसको भी नाम ले दियो, कोई नया टॉपिक काम करना चाहते हो, डिस्क्रिप्शन में नंबर।